আরে মোহাম্মদ বাবু কোন ঝাল নাল অবস্থা আর কা ঘরে কইছো রে ନାଇଁ ରେ ଝାଲ ନାଳ ଅବସ୍ଥା କଣ କହିବି ସାଲା ମୁଁ ଯେତିକି ଆଜି ଟେନସନରେ ଅଛି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି କହିପାରୁନି ତୁମ ବିଶ୍ୱାସ କରିବନି କେଲୁଚରନ୍ ମାନେ ଏବେ ଆଜିକାଲି କୁକୁର ସମାଜ ଏତେ ଖରାପ ହେଇଗଲାଣି ମୁଁ କହିବି ପାରୁନି କାହିଁକି ହଁ ନାଉ ଆଚ୍ଛା ମତେ ଗୋଟେ କଥା କୁହ ଆଗରୁ ମଣିଷ ମାନଙ୍କ କଥା କୁକୁର ମାନେ ମାନୁଥିଲେ ନା ହଁ ମାନୁଥିଲେ ନା ସାଲା ଏବେ କୁକୁର ମାନେ ମଣିଷ କଥା ମାନୁନାହାନ୍ତି ତ ମାନୁନାହାନ୍ତି ମଣିଷ ମାନଙ୍କର ଆରକାନ ବି ଚିହ୍ନି ପାରୁନାହାନ୍ତି ହଁ ସାଲା ଏତେ ଛାତରିକିଆ କୁକୁର ଏମିତି କେମିତି କଣ ହେଲା ଦେଖନ୍ତୁ ହଁ ମୁଁ ହଉଛି ଜଣେ ସାନଶୀଳ ମଣିଷ ମୋର ସବୁବେଳେ ଶାଳୀନତା ହଉଛି ଏ ଜାଗା ତ ପଛେ ନରକେ ପଡିଥାଏ ମୋ ଜୀବନ ଉଦାର ଦେଖ କେତେ ସାନଶୀଳ ମୁଁ ସବୁବେଳେ ଜୀବଜନ୍ତୁ ପଶୁପକ୍ଷୀ ହିଁ ଭଲ ପାଏ ନାଇଁ ଆଜି ସକାଳ ପରି କଣ ହେଇଛି ନା ମୁଁ ମୋ ଷ୍ଟୁଡିଓ ଭିତରେ ବଇଛି ଟିକେ ଭଲ ଲାଗିଲାନି ମୁଁ କଣ କଲି ନା ହଠାତ୍ ଟିକେ ପାଗ ପାଗ ଦେଖିବା ପାଇଁ ପଦାକୁ ପଳେଇଛି ଆରେ ଭାଇ ସାଲା ହଠାତ୍ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋ ଦୋକାନ ଆଗରେ ଗୋଟେ କାଲିଆ କୁକୁର ଦ୍ୱିତୀୟ ଆଙ୍କରି ବଲିଆ ହଁ ମୁଁ ଦେଖିଲି ସାଲା କୁକୁରଟା ତ କେବେ ହେଲେ ଆସେନି ହଠାତ୍ ଆଜି କଣ ପାଇଁ ଆସିଲା କଣ ଗୋଟେ ହେଇଛି କୁକୁରଟା ବୋଧେ ଭୋକିଲା ଅଛି ମୋ ବିବେକ କଣ କହିବ କୁକୁରଟାକୁ କିଛି ଖାଇବାକୁ ଦେଇଦେବା ମୁଁ କଣ କଲି ନା ଗୋଟେ 5 ଟଙ୍କିଆ ବିସ୍କୁଟ ଟେ ଆଣିକି କୁକୁର ଆଗରେ ଥୋଇଦେଲି ମୁଁ ଦେଖିଲି କୁକୁର ବୋଧେ ଖାଇଦେବ ସିଧା ବାଟରେ ପଳେଇବ ଆଉ अरे भाई कौन कहीं भी साला तुम विश्वास करेगी नहीं से साला कुकुर बुझ सुनी जदी केलु जाना ना से साला कुकुर कौन कला ना साला से बिस्कुट खाई साइला तापर पुनी सेठी गांडी पदी की बसिला टीटा अंकरी बलिया हां माने तुम विश्वास करेगी नहीं से कुकुर बसिला मु तापर मो विवेक कौन कहबा साला कुकुरटा बदे अधिक भकिला अछि टीटा अंकरी बलिया जदी कुकुरटा भकिला अछि मु सेठी कौन करी ताको आउटी किछि खाइबो देबी तमान संते गेली सीता बाटरे पळेइबो मु कौन कली ना मो स्टूडियो भितर गली देखली कौन थिबो काले कनन देई दे हटा देखिला बेले को बीबी जान कान कसिने गोटे टिफिन पटी से टिफिन भितर चूड़ा चकटा अछि माने खली देली से टिफिन माने बाष्प मो मुह सरा ही गला एते सुंदर तापर सकाली परे कुकुटा अछि बैठी देखो से जिंसटा को जदी मु निजे खाइ दे कतटा खराब होई बनी कुकुटा अछि ना देखो सकाली धारम कले राती रे स्त्री पाखरे करम करी पके सुविधा तापर मु काम कली ना से टिफिन टाको नेकी पदाक बसी तुम विश्वास करोगे केलुचरन माने एते छातरी के थर्ड क्लास झापड़े कुकुर माने मते कहबा पई खराब लागुची माने मु टिफिन टाको एमती नहीं कि कुकुर आगु के एमती डाहान पटा हाथे रे पड़ेई से कुकुर बुली पड़ी के मो बापटा कदल टाको मारी बचला अरे खाली सेते के नो से कदल टाको तो धारी माने से कदली केमती मुठाई की पुनी मते गुडा मार अला मो गुडा को जान मते कुआ मो गुडा को जान माने एते छातरी के झापड़ विवेक नाही अच्छा ये काली कुकुरटा की विदेशिया मोने सुतराणी राजा अपन जोई जाविसला कितने अपन सुंदर देखे बढ़िया आइली मुगटे फोटो खाते मत अपन की बोलिए बाला जोई अपन कोट पाई सरकारी चाकरी ना चाकरी चिंता करी की कर छंती हो ना आनेस्टा मोर खुशी रहू ना हां बानी कटी सत्य कथा कही बांधीटा केमती खुशी देबे अपन शपथ चिंता करी ना अपन केमती गाड़ी मारी खाइबे से कथा